जमोरिन जोहार। इन्ना मला एन ओन अड्डा बरचका रअदन। ई अड्डा गही नामे हिके डुमरी। ई डुमरी गुमला जिला ही भितरे नू बरई। अरा ई अड्डा नू ओन्टे छोटे बड़ा जतरा लक्की रई। इसन ई जतरा नू एन्दरा एन्दरा रई अदिन निमन कटिक एन एदा बेद्दोन एन। तो इसन नीम एरा लगदर निम्हा मुन्धारे, इसन ओन्टे कोहाम अदा ढिलवा किन्दरा रआ लगी। हुन्नु अदा निंग्है बौगी टंगचका रअनर, अरा बौगी नू आलर दू झन मंज मंज ओक्कनर अन्नु, दू झन तीन झन, और एका एका कोहा बौगी रई ख़ने चाइर झन गूटी ओक्कनर। और इसन इदा ओन्टे उछलर बेचा गे इसन ओन्टे इदा कमचका चिचका रअनर, इन्नु हूँ ख़द्दर गुट्ठी बेचनर बा। और इतरा एंग्है ती डेब्बा तरा नीम एरा लगदर, इसन ओन्टे मौत का कुआँ ओन्टे सर्कस हिके, इसन भितरे ती मोटरसाइकिल अरा चार चक्का गाड़ी अदिन आर किन्दरा लगनर। तो इसन अक्कुन टिकट गुट्ठी बुकिंग मना लगी, अरा टिकट होअर किम इसन भितरे कोरआ ओंगनर और टिकट गही दाम हिके 50 रुपया। और अबड़ा नू हूँ अरगा बेद्दोर होले असन हूँ 50 रुपया दिकिम रई। तो इसन एकाम हूँ कार्यक्रम एदा लगनर मला, एकाम जेतना भी इसन सर्कस गुट्ठी हूँ बेसेम ढिलवा गुट्ठी बेचा गे, छोटे छोटे रेलगाड़ी बेचा गे, का इसन हनी सर्कस एरा गे, इसन 50 रुपया ती कम एकदा हूँ मल्ला। लगभग जमो दिकिम 50 रुपया रई। और छोटे मोटे एन्दरा एन्दरा चीज गुट्ठी बीसरा ली मला, अदिन हूँ एदोन निमन एन। तो उन्नुम अड्डन कुद्दा लगदन एन, अक्कुन निमन एदा लगदन। इसन एरा लगदर कि फुचका गा दुनिया भर नू नम्है खास करके नम्है भारत नू गा बहुत प्रसिद्ध रई। फुचका उर्मिन ती बग्गे एकसन बीसरी बओर होले एकसन आलर रअनर असन। तो इसन नीम एरा लगदर इसन हनी दई ओन्टे छोटे बड़ा रेलगाड़ी बेसे कमचका चिचका रअनर अन्नु दू दू झन ओक्कनर। अरा जे किन्दरा रई बई दी। अरा नीम मुन्धारे एरा, इसन एन एदा लगदन हुदा हूँ, हुन्नु घोसरा बेचनर ख़द्दर। और अरगनर अरा अन्नु जे ओन्तर ती अरगा और ओन्तर ती घोसरा मना। तो इदिन फुला बाचका चिचका रअनर फुकलू बेसे। अरा नीम, हाँ, एद्दे हरो, अक्कुन इदा किन्दरा रआ लगी एरा दर दे। इदा एरा एकासे। निंग्है एरा तो इदा एकासे किन्दरा रआ लगी दिन। तो इन्नुम कम से कम आलर अनुभव होआ बेद्दनर कि एन्दराम हूँ अपना क्षेत्र नू जतरा ही नामे ती, चाहे तो एन्दराम हूँ एदा लगनर अपना कला ही प्रदर्शन नन्नर आलर। और एन्ने जतरा आदिवासी क्षेत्र नू लगाबअनर और एकसन एकसन नालनर पाड़नर हूँ, एकसन सांस्कृतिक कार्यक्रम हूँ मनी, एकसन एकसन तम्है औजार हथियार गुट्ठी बीसनर बआ। और एन्ने लेखा जतरा ही सम्पन्न गुट्ठी मनी। तो नीम ओर्मा आलर किम केरका रअदर नखन कि जतरा एकसन एकसन मनी असन। तो जतरा नू एन्दरा एन्दरा एदनर, तो आदिवासिर ही दी ओन्टे खास करके भारत ता मूल निवासी जेतना भी आलर रअनर मला, उर्मी आलर हेद्दे एन्दराम मला एन्दराम कला रई, चाहे तो डंडी पाड़ना ही कला रओ, चाहे तो एन्दराम औजार कमना ही कला रई, चाहे तो हथियार कमना ही कला रई, चाहे तो नालना पाड़ना ही कला रई, चाहे तो जादू एदना ही कला रई, चाहे तो एन्दराम हूँ जुआ गुट्ठी बेचना ही हूँ कला। तो इबड़ा उर्मी चीजन किम असन दर्शानर बा, और एकसन एकसन गा सर्कस एदना ही कला रई बा। और ई जतरा नू जे भी आलर कानर, ईरू आलर रअनर और ईदू आलर रअनर, और मने रकम ही चीज नन इसन बीसनर बा। एका चीज मल ख़क्खरई, तनिक दुर्लभ चीज हूँ रई, अदिन हूँ बीसनर आलर। और उर्मिन ती खास चीज एन्दरा हिके कि जतरा नू मला कानर ख़ने पद्दा तरतर जमर सज धज के कानर, ओर्मर निंग्है सिंगार पतार नन्नर, बहुत बढ़िया बढ़िया अत्तनर पुंदुरनर, अरा कानर बा। और जतरा नू उर्मी ती खास चीज और एन्दरा हिके कि ओन्ना मोख़ना, असन निंग्है मने रकम ही ओन्ना मोख़ना एकदम कमच कमच असन बीसनर बा। और ऐसे ऐसे चीज हूँ निंग्है ख़क्खरो असन एकदम कि जिंदगी नू कभी एरम मल्ला ईरका। और जतरा उर्मिन ती मेन अड्डा एन्दरा हिके कि अपन आलर गने भेंट घाट मन्ना ही अड्डा मनी बा। और इसन उर्मिन ती बहुत अच्छा हिके कि जेतना आलर व्यापारी रअनर, चाहे तो आर एकदम पुश्तैनी आर ही खानदानी व्यापारी रअनर, अन्नेर गे बहुत बढ़िया हिके। और इसन जतरा नू जेतना भी व्यापारी मन्नर अबड़र निंग्है ओन गोठ मनर की आर ओन कानर एकसन एकसन जतरा लगा मलर असन असन और अरा असन आर तम्है सामान नन बीसनर। और जतरा नू एन्ने एन्ने चीजन बीसनर अरा आर मुनाफा कमाबअनर। और बहुत बढ़िया हिके कि व्यापारीर गे ई जतरा नू तम्है सामान नन बग्गे दाम नू बीसा, एन्ने आर गे बहुत तगड़ा मौका ख़क्खरई बा। और इसन आलर कानर जतरा नू खाली आलर अपन आलर गने भेंट घाट मना गे का एथरआ गे कानर का एरा गे कानर, एन्ने एकला मला। इसन अलग अलग प्रकार ही चीजन खेंदा गे हूँ कानर बा। और इसन कालोर होले निंग्है मने रकम ही चाहे तो खिलौना गुट्ठी खेंदोर, चाहे तो हथियार औजार खेंदनर, चाहे तो अलग-अलग चीजन खेंदोर बा, चाहे तो इसन ओना मोख़ा गे कालोर, एन्दराम गे हूँ बा। और दुनिया भर ही आलर निंग्है इसन बेंदोर, निंग्है चामातरा निंग्है बजार कुद्दा गे अजम रिझ लगी जतरा नू काले होले। और इसन जे डुमरी अड्डा बअदन एन, ई डुमरी अड्डा नू उर्मी साल जनवरी नू चाहे तो फरवरी ही जे मुन्धे हफ्ता मनी मला, अन्नु इसन जतरा लगाबअनर। एन बहुत साल पहले बरचका रहचकन, इसन कम से कम बओर होले 2007-8 नू एन बरचका रहचकन। आ ख़ने गा मोबाइल गुट्ठी हूँ मा रहचा। मंता बारी इन्नेला ता बेसे सोशल मीडिया अगर बढ़िया रहचका होले आ लहरा नू हूँ बहुत अच्छा आलर वीडियो गुट्ठी हूँ कमओर पाकेस। लेकिन एन बरचका रअदन एरादर ई लाइन नू गे एकदम पूरा मिठाई मड़ार किरी जमोत रई। इसन इदा बीसा लगनर हूँ, मोख़ा लगनर हूँ, और आलर जतरा एरा कानर, और ओर्मर किम पैसा धरनर की कानर, और एक और तर जतरा लगाबअनर, और तम्है सामान नन बीसनर, तम्है कत्था बीसनर, तम्है सेवा बीसनर, उर्मी चीजन आर असन बीसनर, और जितना भी आलर असन कानर और खेंदना ही प्रयास नन्नर। तो निमन एन इदा लगदन एन पंती पंती एकासे इदा ढिलवा गुट्ठिन इदा टिकट खेंदा गे इदा एकासे कमचका चिचका रअनर ओन्टे छोटे बड़ा कुठरी ईरकर। इन्नुम रअर की टिकट बीसनर और बहरी ता आलर खेंदनर। तो घोसरा बेचा गे दुई अड्डा कमचका चिचका रअनर। अजम कोहाँ अड्डा नू गे जतरा मल्ला लग्गा, लेकिन ई जे एम्है पद्दा क्षेत्र नू रअनर इतरा तर गे एकदम ठीक भार ई जतरा, कोई छोटे मल्ला। तो नीम एरा लगदर कि एकासे इसन आलर एकासे निंग्है खुशी मना लगनर तम्है हिसाब ती, अपना हिसाब ती are enjoy नना लगनर इसन। और ख़द्दर हूँ इसन एरा एकासे घोसरा बेचनर ईरकर मला। इन्नु ताका भरचका चिचका रअनर अतर ती मशीन चलरते रआ लगी। आद जेतना देरी कार्यक्रम अइर ही रई मला, अवंदा देरी इसन मशीन चलरते रई और इसन आलर अदही अपना हन्नी दई एन्दरा बओ तो खुशी मना इसन आलर बरनर बा। निमन एन तेंगा लगदन कि ई जे डुमरी अड्डा रई मला, ईद शहर हूँ मल्ली, ईद ओन्टे पद्दा दिम हिके। अन्नु हूँ इसन बहुत बढ़िया शांति प्रिय ढंग ती इसन उर्मी चीज मना लगी। और जेतना भी आलर नीम एरा लगदर कि पद्दा नू एकासे जतरा लग्गा ओंगी और इतना महंगा महंगा चीज इसन निंग्है जतरा नू इदा एदाचका रअनर, इसन आलर गे इसन एरा बरचका रअनर। और उर्मी ती खास चीज निमन तेंगा बेद्दन एन कि इसन पुलिस प्रशासन मल्ला। इसन जे एरा खोजा गे पुलिस प्रशासन मल्ला, एम एरा बरचका रअदन, खुद अपने ख़न्न ती एरा लगदन एन। इसन आलर अपने ती बरआ लगनर, ईमानदारी ती आलर अपना पैसा चिआ लगनर, टिकट खेंदा लगनर और आर चाहे तो सर्कस एरा लगनर, चाहे तो एन्दराम सामान खेंदा लगनर, चाहे तो आर एन्दराम चीजन हूँ इसन होआ लगनर, चाहे तो इस्तेमाल हन इन्ना लगनर। तो नीम एरा लगदर कि इसन एकासे एकासे लोहा लक्कड़ एकदम बहुत भयानक रूप ती निंग्है लगाबाचका रअनर। तो एम छोटे रहचकम ख़ने ता इसन एरा लिक्कम कि कोहाँ कोहाँ सर्कस लग्गलिया बा। तो जानवर गुट्ठिन गा मल ओन्द्रआ लियर, लेकिन हल्का सर्कस लग्गलिया, लेकिन कोहाँ रूप नुम सर्कस लग्गलिया। और अदही संगे संगेम जतरा हूँ संगेम मना लगिया। पहें अक्कुन ता समय नू एन्ने मल्ला कि कोहाँ कोहाँ सर्कस लगाबओर, आलर और अदिन एदओर, एन्ने कत्था गा मल्ला। लेकिन नीम एरा इसन एकासे इदा ढिलवा गुट्ठी बेचा लगनर और बहुत बढ़िया ती आलर इदी ही आनंद होआ बेद्दनर बा। एकासे का नाम गा पद्दा तरा रअदत ख़ने मन्नो नू एप ती चाहे तो साड़ी गुट्ठी ती ढिलवा कमदत कन्नू बेचनर आलर। लेकिन इसन बहुत ही बहुत बढ़िया ती इसन निंग्है मशीनरी एकदम लक्की रई बा ढिलवा बेचा गे। एरा लगदर एकासे किंदरा लगनर अक्कुन। तो निमन एन एदा बेद्दा लगदन कि एन्दा कोहाँ अड्डा नू जतरा लक्की रई, इदे बहुत कोहाँ अड्डा नू गा मल्ला, छोटे बड़ा अड्डा नू रई। ई जतरा नू मला जुआ हूँ बेचा लगनर। एन केरकन एन ई जुआ बेचा लियर असन। तेकस कटी बड़ा एन आर एन वीडियो नतगोन बाचकन एन। ख़ने गा आर एंग्है गुसन बरचर की एंग्है वीडियो ननर बाचर की भाई, इसन वीडियो नतगना मल्ला। एन्दरा कि अवैध हिके अदिगे वीडियो नतगा गे एम परमिशन मा चिओम एम बाचर की आर एंग्है जे नतका वीडियो नू हूँ are delete नंजर बा। तो एन मंजकन केरकन कि आर सही बआ लगनर और एन हूँ अख़दन एन कि एन्ने जुआ गुट्ठी बेचनर मला अन्नु कोई मतलब कि वैधानिक रूप ती प्रशासन ती आद असन बेचना ही परमिशन असन मल ख़क्खरई। और नीम ओन्टे खास खास कत्था एरा लगदर कि इसन जेतना खुशी ती, जेतना इसन आनंद ती ख़द्दर इसन बरचका रअनर मला, ख़द्दर खास करके, ख़द्दर गे एकदम पुना पुना चीज आर गे एरा गे हूँ बड़ा रिझ लगी बा। ख़द्दर ही खुशी नुम गा कोहार ही खुशी मनी। औंगे ख़द्दर जेतना भी आर एन्दराम हूँ ओना मोख़ा बेद्दनर, एन्दराम खेल नू कल अनी असन बेचा बेद्दनर, ढिल्लो बेचा बेद्दनर, तो ख़द्दर असन तनिक तम्है इच्छान और तम्है खुशिन आर एदनर बा। और आरिन किम एदआ गे, आरिन प्रत्यक्ष रूप ती अनुभव नना गे इसन जतरा नू ख़द्दारिन हूँ ओन्दरनर की बरनर, और ख़द्दर एरनर की बहुत खुश मन्नर तेंगदन एन। और नीम एरा लगदर इसन की ख़द्दारिन एकासे इदा निंग्है किंदरर लगी ढिल्लो बेचा लगनर, एरा लगदर मला। तो ईर गे लग्गा लगी कि एम गाड़ी नू उरखरदम बेसे। पहें एंगा गा बहुत अच्छा मा लगी किंदररना तनिक, अगर एन्ने किंदररना मंदका हनी ढिलवा नू अगर उक्कन चिच्चकन मला होले गा एंगा गा निंग्है उल्टी नन्ता हेलरो एंगन। औंगे एन मल्ला ओक्कना एका ढिलवा नू हूँ, एकअम नू हूँ, चाहे तो कोहाँ कोहाँ किंदररना मंदका नू, चाहे तो एकअम प्रकार ही ढिलवा नू एन मल्ला ओक्कना। एन्देर की तुती आधा जिया मनी काली, ख़द्दर बेसे हूँ जिया मल हनी नना ओंगम पोलदन एन। तो निमन एन एदना ही प्रयास ननादन इसन डुमरी नू जतरा लक्की रई अदी ही माहौल नन। तो नीम एरा लगदर कि एकासे आलर एतना तन मन धन ती बअना से इसन बरचर की एकदम पूरा रुचि ती एकदम पूरा भागी मना लगनर, एरा लगनर। तो एकसन किम हूँ एन्ने रोमांचक चीज एकसन किम हूँ बरई चाहे एकसन किम हूँ ओक्तानर, असन आलर तम्है रुचि की ही हिसाब ती चाहे तो तम्है जेतना भी खर्चा नन्ना ही सवांग ही हिसाब ती आर एन्ने जतरा गुट्ठी नू भागी मन्नर। तो नीम एरा लगदर, इसन डुमरी नू जतरा उक्की रई अदिन एन निमन एदना ही प्रयास नंजकन। तो नीम ईरकर और अगर नीम एकसते किम हूँ एरा बेद्दा लगदर, होले नीम बरआ ओंगदर डुमरी नू, लेकिन अजम कोहाँ जतरा मल्ला, छोटे बड़ा रई, अदिगे एन निमन एन बहुत कोहाँ एन गा बग्गे तेंगा पोल्लोन एन, लेकिन नीम अपना ख़न्ने ती एरोर होले अच्छा मनो पागेस, लेकिन अजम कोहाँ जतरा मल्ला, अदिगे नीम बग्गे अमके पछतारआ गे ई ठौका मड्डा नू रई। तो वीडियो नू एरा गे निमन होरमारिन और होन जोहार।